आवारा तेल ला भीतरी ले रेंदा। का कहलू भौजी तनी फिर से खाली कहबू का कहलू आवर राजा तेल लब लाहे लाहे पेल लो हमरा ई बढ़िया से ना सुनेला तनी फिर से खाली कह त आवारा तेल ला भीतरी ले रेंदा। अच्छा ई बात बा तू ई कहतारू आवर राजा तेल ल आ भीतरी रेल दो बाग सारे कैमरामैन हमार त ई गानवा के कुछ आगे माथे नहीं के बुझात तनी आगे भौजी बोला तनी और मुंह पटका के राजा धीरे धीरे ठेल दा। वाह तार बहिन का बुरी में कबूतर के यानी पेलो मुंह पर ठेका के भीतरी ले ठेल द ऐसने गाना सुना जी एक बहिन का चौदह भोजपुरी में आज देखत रहो भाई लोग भोजपुरी में यही से आजकल लड़ाई झगड़ा होता न इकर बहिन चौदह यहाँ गईता से गाना न लड़ाई झगड़ा हुई एक बहिन चौदह के नहीं कहती या मुंह पर सटा के राजा लाहे लाहे ठेल द भर से क्रेजी भैया काहे ना ये कनी के पेलेला यही ना पेलल करी तो सही रही। ए भैया एगो हमके तू बात बताव हई कौन स्टेप है तर पहुंच तो हई स्टेप तो पहली बार देखा था नहीं बुझाते कि तो ओकर सिस्टम चलता बुझाते कि सरवा रेलिए दी सही में बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। ए भैया उ भौजी के दूगो आम ना खा के नु हमर कैमरामैन के नु दू गो आलू बा आगे खा ले बनू बहुते मजा आई कसम से कह जानी बहुते मजा आई और पका के रख ले बा आके बॉस देख के किस ला पीस देख के मिस ला। ए भौजी हई सारे के मुंह देखे लायक ना गान मारे लायक एकरा के 10 रुपया पर देता रू तो हमनी के 50 रुपया पर देबू छुए के एक पहुंच तो भौजी कहत का बिया आवा राजा 10 दे के मिस ला लाना के छू ला।